आप अभी देख रहे हैं सुशील पंजार की प्रस्तुति। इसी तरह की वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें। हे माँ सरस्वती, जो हमारे चैनल को सब्सक्राइब करेंगे उनके घर में विद्या के भंडार, धन दौलत की अपार दे। जे दिन से दुआर से गेल हो, वही दिन से रानी माँ सोरी घर में बैठल छै, नहीं उठल कॉल दै छै आ नहीं बैठल कॉल दै छै। पंजरा में मीठा मीठा दर्द करे छै। हे गे नौरी। हाँ भैया जी। हे गया बहुत दिन बाद तोरा दरवाजा पर हम आयल छी। कनी हमरा बहिन से भेंट मुलाकात करा दे। भैया जी, अपने चलू, डेरा ले जाइ छी, बहिन के देख लेबै। हे गे सलखी। हाँ भैया जी। आगे जय दिना हमें विपताल बहिन के दरवाजा आयल रही बहिन। हाँ भैया जी। है गे चीन भए गेलै रह, घोर सतुआ भोजन भैया के घोरसार में देने रहे गे। भैया जी, बिसरल याद किया पार छो? हे गे सलखी, हमें बहिन के भेंट नहीं करे जाब। जे दिना बहिन के दरवाजा आयल रहिए गे, सहोदर बहिन रहे से हमरा चीन के आदत। घोड़ा घोसर में घोर सतुआ भोजन देने रहे, टूटल चटाई बिस्तरा देने रहे गे। हमें बहिन के आंगन घर नहीं जाब। भैया जी, तब केना हेतै रानी माते? जो जो कह दी है ये या तोर भैया के से बहुर के ये से भेंट करे ला कहने छल, जल्दी भेंट मुलाकात के आल हो भैया, चल जेतो। बहिने खाते हमें ये लिए भेंट मुलाकात के आके बड़ा बारिश में लिए बहिन के दरवाजा आए। हम बहिन से भेंट मुलाकात करने चल जेबे। जो जो जल्दी से ना हमरा बोला के बहिन के भेंट के ला दे। ठीके छै भैया जी। भैया जी, अहाँ बसियो, हम बोला के लाबै छियै। आ आत चलिए आओ। ए ये बाबू। हो भई भैया जी। आओ गोरा तो लागिया हो। आओ की हो करिया पर अब सुनत सुनत सलखी नवरिया गतन बतन आवर हमा। ए हो कहिया भैया हो कुशलबा दुलारुआ कहिया हो केनुली बान के हो। ये गनोरी। हाँ भैया जी। कह कह बहिन के समखा बहिन। भैया जी, जे दिन से दुआर से गेल हो वही दिन से रानी माँ सोरिए घर में बैठल छै, नहीं उठल कॉल दै छै आ नहीं बैठल कॉल दै छै। पंजरा में मीठा मीठा दर्द करे छै। हे गनौरी। हाँ भैया जी। हे गया बहुत दिन बाद तोरा दरवाजा पर हम आयल छी। कनि हमरा बहिन से भेंट मुलाकात करा दे। भैया जी, अपने चलू डेरा ले जाइ छी, बहिन के देख लेबै। हे गे सलखी। हाँ भैया जी। आगे जैतिना हमें विपताल बहिन के दरवाजा आयल रही बहिन। हाँ भैया जी। है गे चीन भए गेलै रह घोर सतुआ भोजन भैया के घोर शहर में देने रह गए। भैया जी, बिसरल याद किया पार छो। हे गे सलखी। हमें बहिन के भेंट नहीं करे जाब। जे दिना बहिन के दरवाजा आयल रहिए गे, सहोदर बहिन रहे से हमरा जन छीन के आ देलक। घोड़ा घुसल में घूर सतुआ भोजन देने रहे, टूटल चटाई बिस्तरा देने रहे गे। हमें बहिन के आंगन घर नहीं जाब। भैया जी, तब केना हेतै रानी मारतै? जो जो कह दी है ये या तोर भैया के नीस न बहुर के ये लोग से भेंट करे ला कहने छ, जल्दी भेंट मुलाकात के आल हो भैया, चल जेतो। बहिने खातिर हमें ये लिए भेंट मुलाकात के आल बड़ा बारिश में लिए बहिन के दरवाजा। आइ हम बहिन से भेंट मुलाकात करने चल जेबे। जो जो जल्दी से ना हमरा बोला के बहिन के भेंट के ला दे। ठीके छै भैया जी। भैया जी, अहाँ बसियो, हम बोला के लाबै छियै। आ।